कल के हमन ला जानकारी मिलिस हे, वो बतात रहिस हे जगह ऑटो वाला हा कि 2-3 दिन के घटना हे, लेकिन यहाँ लगातार पुलिस प्रशासन हा गाड़ी में पेट्रोलिंग करत हे, ओला दिखित नहीं हे। अपना जी थोड़ा हटा दे हे, दोनों हाथ ला काट दे हे और जो लोगन मन पेशाब पानी करथे ते जगह फेंक दे हे। बहुत बड़े छत्तीसगढ़ में विडंबना हे। नमस्कार दोस्तों, कल रात को शराब के नशे में मैंने भगवान गुरु घासीदास के लिए गलत टिप्पणी कर दी। वो सबके पूजनीय है। जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय सतनाम संगवारी हो। स्वागत हे तुहर मन के सतनाम यात्रा के एक अउ वीडियो में। संगवारी हो, ये वीडियो में बस थोड़े देर के लिए बने रहू, थोड़ी देर के लिए बने रहू। जेमे मैं तुमन ला बता दूं कि एक्चुअली में छत्तीसगढ़ में का चलत हे, एक्चुअली में छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़िया के का हालत हे, तेकर बारे में मैं तुमन ला बता दूं एकदम। कैसे छत्तीसगढ़िया मन के अपमान होवत हे, तेकर बारे में आज मैं तुमन ला सब एकदम क्लियरली बताहूं। तो संगवारी हो, कुछ दिन पहली रायपुर में जिहां छत्तीसगढ़ महतारी के मूर्ति लगे रिहिसे, तेला तोड़ के कोनो ह बाथरूम करथे, तिहां जाके फेंक दे रिहिसे। समझे हो? बाथरूम करथे, तिहां जाके फेंक दे रिहिसे। ओकर बाद पॉलिटिक्स होइस होही, ओकर बाद कोनो आदमी हे, रायगढ़ के कोई आदमी हे, ते बाबा गुरु घासीदास ला इतना अभद्र गाली दे हे कि पूछ मत। अगर कोनो आदमी हा आगू में कोई काकरो गाली दे दी ना, ओकर कान डाहन ला खून निकल जी, ऐसी ऐसी गाली दे हे। ये सब हो हे। अब ठीक हे, जब छत्तीसगढ़ महतारी के मूर्ति ला तोड़ के कोनो हा बाथरूम में फेंक दे रिहिसे, है नी, इतना बुरी बात हे, इतना बुरा कंडीशन हे, छत्तीसगढ़ में रह के छत्तीसगढ़ महतारी के इतना बड़े अपमान कर दे रिहिसे, तब भी राज्य सरकार कभी कोई एक्शन नहीं लेइस हे, है नी। ओकर बाद का होइस हे, छत्तीसगढ़ के जो छत्तीसगढ़िया क्रांति सेना हे, ते हा जाके प्रोटेस्ट करिस हे, ठीक हे। अमित बघेल जी हे, ते हा जाके प्रोटेस्ट करिस हे, सरकार से सवाल उठाइस हे कि ऐसे काबर होथे इहाँ हमर छत्तीसगढ़ में, ऐसे काबर होथे हमर छत्तीसगढ़ महतारी के साथ, ऐसे अभद्र व्यवहार काबर किए जाथे, इसी के ओमन प्रोटेस्ट करिस हे, ठीक हे। प्रोटेस्ट करे के मात्र 2 घंटा में, मात्र 2 घंटा में, मात्र 2 घंटा में जो अमित बघेल जी हे और जो छत्तीसगढ़ क्रांति सेना के जितना झन साथी रहिस हे, ते मन ला एकदम तुरंत गिरफ्तार कर दे रिहिस भाई, तुरंत, विदिन अ सेकेंड, 2 घंटा में ही सब झन ला अरेस्ट करके जेल भेज दे रिहिस हे। इतना तेज एक्शन, इतना तेज एक्शन कि पूछ मत भाई। इतना तेज एक्शन किसे ले सकथे सरकार हा? मतलब सोचे के बात हे ना भाई कि छत्तीसगढ़ महतारी के मूर्ति ला कोई तोड़िस हे, है ना, तोड़िस हे और तोड़ के ओला कोई बाथरूम करथे ते जगह जाके फेंक दिस हे, है ना। ओकर बाद जब ये बात ला छत्तीसगढ़ क्रांति सेना ला पता चलिस, तब ओमन प्रोटेस्ट करिस हे। ये टाइम ड्यूरेशन ला सोचत हो, ये बहुत बहुत लंबा टाइम होही ना, तकरीबन 1-2 दिन तो लगे होही ये सब कांड होत ला। तब तक राज्य सरकार हा एक भी कदम नहीं उठाइस अपन हिसाब से, अपन दम में राज्य सरकार हा एक कदम नहीं उठाइस हे कि यार ये कौन आदमी हे जो छत्तीसगढ़ महतारी के मूर्ति ला तोड़े हे और एला बाथरूम करथे तिहां जाके फेंक दे हे, तेकर लिए एक भी एक्शन नहीं लिस हे। और जब छत्तीसगढ़ क्रांति सेना हे, जो अमित बघेल जी हे, जब ये सरकार से सवाल पूछिस हे, विदिन 2 घंटे में ओमन ला भाई जेल भेज दिस। देख लो, अब तुमन हा अंदाजा लगा सकते हो कि छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़िया मन के का हालत हे। जब छत्तीसगढ़िया अपन आवाज उठाथे कि छत्तीसगढ़ में मोर महतारी ला कोनो ऐसे बेइज्जती करत हे, तेकर लिए मैं सवाल पूछहूं मोर सरकार ला, जे प्रतिनिधि ला मैं चुन के भेजे हूं, ते मन ला सवाल पूछहूं, और सवाल पूछे के बाद ओमन मोला कभी जवाब नहीं दिही, ना ओकर सॉल्यूशन निकलही, वो आदमी ला कोई पकड़े नहीं होही जो छत्तीसगढ़ महतारी के मूर्ति ला तोड़ के फेंके हे तेला, तेकर बर कोई कार्रवाई नहीं करिस होही। बट जो सवाल पूछिस हे तेला विदिन 2 घंटा में जेल भेज दिस। ठीक हे, यहाँ तक तो ठीक हे। ओकर बाद कोनो आदमी हे जो रायगढ़ में हे, ते आदमी हा बाबा गुरु घासीदास ला इतना गंदा गंदा गाली दे हे, ठीक हे, गंदा गंदा गाली दिस हे। ओकर बाद वो अपन वीडियो ला बना के सोशल मीडिया में पोस्ट कर दिस भाई, दबा के पोस्ट कर दिस, हाँ जो करना है कर लो, मैं छत्तीसगढ़िया से डरो नहीं, छत्तीसगढ़ में तो कोनो नहीं है, छत्तीसगढ़िया मन तो भोलच हे एकदम, छत्तीसगढ़िया ला दू झापड़ मार भी दूं ना तो छत्तीसगढ़िया कुछ नहीं कर सकही, ऐसे सोचथे आदमी मन हा। ऐसे वो सोचिस होही भाई, वो हा वीडियो ला एकदम दना के छाती चौड़ा करके पोस्ट कर दिस कि देख लूं कौन हरे, कौन कैसे कर ली करके। वीडियो ला पोस्ट करिस हे, ठीक है। पोस्ट करे के बाद एक दिन हो गए, पूरा वायरल हो गए, सब कुछ हो गए। तब तक ना तो राज्य सरकार ह कोई एक्शन लीस हे, ना सतनामी समाज के जो प्रतिनिधि है, जेला चुन के हमन भेजे हन ऊपर में, जे ह बाबा गुरु घासीदास के नाम लेके दहाड़थे मंच में कि मैं बाबा गुरु घासीदास के वंशज हरों, इसी से करके, तब भी कोई भी एक्शन नहीं ले गिस भाई। वो आदमी ह, ये सारा कांड होए के बाद सुबह फिर से सोशल मीडिया में एसी के हवा खात खात फिर से एक ठो वीडियो पोस्ट करथे। का वीडियो पोस्ट करथे? मैं ह बाबा गुरु घासीदास भगवान ला मैं ह दारू पी के गाली बक देंव, मोला माफ कर दुहू। एसी के हवा खात खात वो आदमी ह वीडियो ला पोस्ट कर देथे। मतलब वो जब वीडियो ला तुमन जब देखहू ना, तुमन ला ना अंदाजा हो जाही कि भाई वो आदमी ला ना एक बूंद डर नहीं है। ओला अभी भी ऐसे लगथे कि भाई वो कुछ भी नहीं करे, कोई ओकर कुछ भी उखाड़ नहीं सके, समझत हो? अउ यही बात ला भाई तुमन सोचो, यही बात, सेम चीज छत्तीसगढ़ में बीजेपी की सरकार है ना, बीजेपी की सरकार उत्तर प्रदेश में भी है, बीजेपी की सरकार बिहार में भी, बाकी स्टेट में भी है। यही बात, यही कांड अगर यहाँ पे हो रहितिस, उत्तर प्रदेश में हो रहितिस, तब बताओ कि यूपी जैसे स्टेट में बीजेपी का हालत करतिस वो आदमी के। यूपी जैसे स्टेट में अगर वो आदमी सेम चीज करे रहितिस, सेम चीज काकरो समुदाय के लिए बोले रहितिस, तब का हालत करतिस ओकर बीजेपी सरकार ह, तुमन सोच सकथो भाई। लाखों एग्जाम्पल है, नेट में जाके सर्च कर लो यूपी में का होथे तेला, कैसे करे बीजेपी सरकार ह यहाँ। फिर यही बीजेपी सरकार ह छत्तीसगढ़ में जब इस तरह से घटना होथे, जब छत्तीसगढ़ के पुरखा मन ला कोई गाली देथे, जब छत्तीसगढ़ महतारी ला कोई ह ओकर मूर्ति ला तोड़ के बाथरूम में फेंक देथे, तभो ले सरकार ह चुप रह जथे, तभो ये सरकार के कान में जूं तक नहीं रेंगे भाई। अब तुमन सोच लो कि छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़िया के कत्तिक मान है, कत्तिक ओकर इज्जत है, कत्तिक ओला वैल्यू दिए जाथे। 1% वैल्यू नहीं दिए जाए भाई छत्तीसगढ़ के। छत्तीसगढ़िया मन के आवाज ला हमेशा इग्नोर किए जाथे, हमेशा इग्नोर किए जाथे। अब ये बात ह सिर्फ आज के नो हरे कि आज हमर बाबा गुरु घासीदास ला कोई गाली दे दे हे या हमर छत्तीसगढ़ महतारी कोई अभद्र व्यवहार करे ओकर साथ, ये चीज आज के बात नो हरे। पुराना चीज ला देखो, हसदेव जंगल जब कटत रहिस हे, कतका आदिवासी मन रोवत रहिस हे, कतका छत्तीसगढ़िया मन रोवत रहिस हे। पूरा भाई, तुमन पूरा इतिहास ला देख लो, पूरा न्यूज ला देख लो, छत्तीसगढ़ पर कतना अत्याचार करे ना, गिनती नहीं है। फिर भी छत्तीसगढ़िया मन अब भी चुप बैठे हैं। छत्तीसगढ़िया मन ला सोचत हे आदमी मन ह कि एमन कुछ नहीं कर सके। एमन सोचथे कि छत्तीसगढ़िया ला तो भुरियार के हमन बैठार देबो, ऐसे सोचथे भाई। तभी तुहर जिम्मेदारी है कि तुमन अब अपन आवाज उठाओ। जिस तरह से आज ये आदमी ला भाई पकड़ के बस जेल में डाले गए ना, मोला तो ऐसे लगथे ना यार कि ये चीज ह बस दिखावे के लिए किए गए, समझत हो? वो आदमी ह रात कन दारू पी के गाली बकिस, ठीक है, दारू पी के गाली बकिस, और ओकर संगवारी ला अभी तक पकड़े नहीं है मन ह। दारू बकिस हे, दारू पी के गाली बकिस हे, ठीक है, ओकर बाद वो वीडियो ला सोशल मीडिया में पोस्ट करिस हे। पोस्ट करे के बाद वो आदमी अपन घर गिस हे, तान के सोइस हे, और सुबह पता चलिस ओकर वीडियो वायरल हो गया, ऐसे ऐसे बोल दे हो। फिर ओकर बाद सुबह उठथे, मस्त एसी की हवा खाथे और बोलथे, "हाँ, अच्छा, चलो, ठीक है यार, सॉरी बोल देथों, देखे जाही।" ऊपर से एमन तो छत्तीसगढ़िया अच्छा रे, एमन तो मान जाही, ऐसे सोचिस होही भाई ओहा। ओकर बाद वो आदमी ह फिर से अपन वीडियो ल पोस्ट कर दिस, और तब तक ना तो पुलिस के एक्शन होइस ना कुछ भी, सरकार ह कुछ भी एक्शन नहीं लीस हे। ओकर बाद कुछ घंटे बाद सरकार ह दिखावे के लिए फिर वो आदमी ल पकड़िस हे अउ रैली में निकाल दिस हे कि देखो देखो, हमन तो पकड़ डरेन एला, अब मामला सब सेट हो गए हे, अब तुमन चुप हो जाओ, तुमन ह इसने हरो, तुमन भुरियार के बिठार दूं, चलो हो गए, ए लो 10-10 रुपया के टॉफी, एला लो अउ घर घर में जाओ, बैठ जाओ। ओकर पाछू हमर कतिक भाई मन ह प्रोटेस्ट करिस हे, तब जाके सरकार ह एक्शन लिस हे। ये सरकार ह अपन दम में कभी भी एक्शन नहीं लिस हे इस तरह के। और यही बात अगर ओकर समुदाय से हो रहितिस ना, कोई छत्तीसगढ़िया इसने करे रहितिस ना, तब देखते कितना जल्दी एक्शन हो रहितिस। त भाई जागे के समय आगे हे, छत्तीसगढ़िया मन ला अब जागे के समय आगे कि तुहर मन के भाई छत्तीसगढ़ हरे, काकरो बाप के नो हरे छत्तीसगढ़ हा। त मोर बात ला मैं यहीं तक खतम करत हूँ। जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय सतनाम संगवारी हो। अब बस एक ही ठो रिक्वेस्ट है तुमन ला कि जो अभी सरकार हा जो तमाशा करे हे ना, वो आदमी ला निकाले हे, गिरफ्तार करे हे, रैली निकाले हे, ये चीज ला बस तुमन हा ना 1 महीना तक नोटिस करू। बस 1 महीना तक तुमन हा देखू कि वो आदमी हा कहाँ है। 1 महीना तक बस नोटिस करू कि वो आदमी के साथ का का होहे। मैं लिख के गारंटी देत भाई, वो आदमी ला सिर्फ दिखावा के लिए अभी गिरफ्तार करे। 1 महीना के अंदर में वो आदमी फिर से छूट जाही, फिर से अपन वही जीवन जीही, और फिर से अगले महीना कोई ना कोई आदमी निकल जाही, फिर से वही छत्तीसगढ़ महतारी ला अभद्र व्यवहार करही, कोई फिर बाबा गुरु घासीदास के अपमान करही, फिर इसने होही। त भाई जागे के समय आ गे हे, तुमन जागो। अभी चुप रह जाहू तो फिर कोई मतलब नहीं है। तब तक के लिए जय जोहार, जय सतनाम, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आप मन सबसे अगले वीडियो में फिर मिलबो। तब तक के लिए अपन ख्याल रखो और अपन मान ला गिरन मत देव।